1000 बेबीज ओटीटी में दस्तक दे चुके हवय। नीना गुप्ता, रहमान, आदिल इब्राहिम से लेके जॉय मैथ्यू और रहमान जैसे स्टार से सजे वेब सीरीज आप हॉटस्टार पर देख सकत हवा। अउ ये वीडियो में आप मन जानव 1000 बेबीज के पूरा रिव्यू। संगवारी हो, जय जोहार। मूल रूप से मलयालम में बने अउ ओटीटी प्लेटफॉर्म हॉटस्टार में रिलीज ये मूवी हिंदी दर्शक मन ला नीना गुप्ता के लीड रोल के नाम से बेचे जाथे। हालांकि सीरीज के हीरो रहमान मलयालम फिल्म के बहुत बड़े चेहरा हवे अउ ये रहमान के साली के पति भी हवय। ये वेब सीरीज के टाइटल हवय 1000 बेबीज। ये थोड़ा हटके हवय, सुन के लगथे कि निठारी कांड जैसे कोई लइका मन के हत्यारा के कहानी होही, लेकिन ये ओकर से भी ज्यादा हैरान कर देने वाला कहानी है। वाकई में सीरीज एक बेहतरीन सस्पेंस थ्रिलर हवय, लेकिन निर्देशक, लेखक के जो एजेंडा अउ आसानी से पकड़ में आ जाथे, वो सब गलती थोड़ा मजा ला खराब कर देथे। 1000 बेबीज के का कहानी हवय? जाम्बिया के एक नर्स के 5000 बच्चा ला बदले के कबूलनामा के एक फर्जी कहानी इंटरनेट में घूमत रहिस। ये सीरीज के आइडिया लागथे कि उहें से लेहे गे हवय, जबकि वो कहानी ला दुनिया भर के मीडिया हाउस मन ओकर फैक्ट चेक करिन, सच हे के झूठ हे, तो बाद में पता चलिस वो कहानी झूठा रहिस हे। ये सीरीज के कहानी भी केरल के एक ऐसे नर्स सारा गुप्ता यानी कि नीना गुप्ता की कहानी हवय, जो रिटायरमेंट के बाद अपन कुंवारा बेटा बिबिन यानी कि संजू शिवराम के साथ में रथे और शुरुआत ही में वो अपन बेटा से खुलासा करथे कि वो हॉस्पिटल में नवजात लइका मन ला बदले के काम करथे, जेमा ओला बड़ा मजा आनंद मिलथे। सो वो करीब 1000 लइका मन ला बदल दे हवे। यहाँ तक कि बताथे कि बिबिन भी ओकर खुद के बेटा नो हे। ओहर जो 1000 लइका मन ला बदले रिहिसे, वो बच्चा मन के नाम, परिवार अउ पता एक ठो कमरा के दीवार में लिखे हवय। ये जान के गुस्सा में बिबिन हा ओकर ऊपर हमला कर देथे, लेकिन सारा के द्वारा मरे से पहले वो एक वकील अउ पुलिस अधिकारी ला एक लिफाफा देके मर जाथे। अगला एपिसोड में एक नवा कहानी शुरू होथे, जब एक फिल्मकार के अभिनेत्री पत्नी अजीबोगरीब तरीका से ओकर हत्या हो जाथे। पुलिस अधिकारी अजी कुरियन यानी कि रहमान पत्नी के हत्या के मामला में ओला गिरफ्तार कर लेथे। तब बिबिन के भूमिका के भी खुलासा होथे। अब ऐसे में फिर से वो 12 साल बाद वो कहानी खुले लगथे और साथ ही पुलिस अधिकारी अउ वकील ला जो लिफाफा दिए गए रहिस हवय, वो भी खुल जाथे। लेकिन अभिनेत्री के जो पति बिबिन के फोटो ला देख के ओला बिनी माने से इनकार कर देथे अउ कहानी फिर से उलझ जाथे। वेब सीरीज में एक के बाद एक कई हत्या, जैसे जैसे कहानी बढ़थे, नवा नवा किरदार भी कहानी में जुड़े लगथे अउ एक के बाद एक कई सारा हत्या हो जाथे। ऐसे में सीरीज के जो रोमांच हवे, वो कभी कम तो नहीं होय, लेकिन थ्रिलर फिल्म में मजबूरी के साथ में लॉजिक कोई घटना के साथ में मेल नहीं होत हवय अउ ये सीरीज कई जगह सवाल खड़ा करथे। कई सारा ऐसे बात हवे जो थोड़ा हजम नहीं होय, जैसे बहुत लोग मन शायद हत्यारे के अतके कन मर्डर्स के ना वजह ला गला से नहीं उतार पाए। कई सारा सवाल उठथे, जैसे नर्स ह अपन डायरी में सबके नाम पता लिखत हवे, तो ओला वीर सावरकर के तरह दीवार में फिर से लिखे के का जरूरत रहिस हवय? अउ अतने दिन से एक ठो कमरा में सब कुछ ला लिखत हे, अगर एक ठो बेटा हे इकलौता, ओला पता नहीं चलना। ये सब मर्डर्स मन के बीच में कई साल के इंतजार, वो भी हजम नहीं होय। अउ जो हत्यारा हवे, अतने कन समय काबर लेथे, वो पता नहीं चले। अउ जो हत्यारा हे, अतके कन पैसा ला कहाँ-कहाँ से लाके 3-3 लाख रुपए बांटथे, एकरो कोई पता नहीं चले। ऐसे लगे जैसे ओमन ब्रेकिंग इनटू बैड के जो शानदार लैब की तरह अपन लैब ला बना रखे हवय और महीना एक ही जगह में रथे। पुलिस ओकर मोबाइल नंबर के आधार पे कैसे ओला नहीं ढूंढ पाए, ये भी बड़े सवाल हवय। साथ ही अगर पुलिस चाहतीस तो ओकर फोटो और वीडियो ला दिखा के कोई भी कहानी बना के वायरल करतीस तो लोग मन खुदे बता देतीस, लेकिन पुलिस ये सब तो करना दूर, ओकर मोबाइल नंबर तक नहीं पूछिस। साथ ही फिल्म में कुछ अनवांटेड जो गैर जरूरी चीज ला डाल दे गए हे, जैसे ये सीरीज में जबरन एक कट्टर हिंदू नेता के किरदार ला रखे हवय, जो कि बीफ खाथे, मुस्लिम मन के खिलाफ, महिला मन के जींस टी शर्ट पहने के खिलाफ भी वीडियो बना बना के वायरल करथे। जैसे मूर्ख की तरह पेश करना, एक हिंदू किरदार के नाम ला खलील जिब्रान रखना, मुस्लिम कसाई ला पढ़ाई के विरोधी दिखाना, इस सीरीज के लगथे कि जैसे कोई कतई जरूरत नहीं रहिस हवे, जबरन डाले गए हे। इस सीरीज में थ्रिलिंग सीन्स मानो गायब ही कर दे गा हवे। ओकर अलावा कमरा में मौजूद तीन में से दो के वीडियो बनाए के बावजूद तीसरा के ऊपर शक नहीं करना, जैसे लइका मन के लॉजिक हवे, ऐसे लगथे। कुछ कुछ और चीज हवे जो बहुत खलथे, गला में अटक जाथे। जैसे आखिर में सीरीज सीक्वल के तरफ इशारा करके कई ठो सवाल खड़ा कर देथे, जैसे ओकर कोई जवाब दिए बिना ही खत्म हो जाथे और ये सब ला देख के बहुत बुरा लगथे। वैसे सीरीज सात एपिसोड के हवय, निर्देशक नजीम जोया हवय और लेखक एराउज इरफान। नीना तो खैर दमदार अभिनेत्री हवय, गजब एक्टिंग करे हवय। रहमान और संजू शिवराम रोल में अंदर तक घुसे दिखथे। बेहतर होतिस कि एक बार वही सब पूरा जगह ला खत्म कर दिए जातिस, त आदमी मन ला अउ ज्यादा मजा आतिस। आप मन देखे हो कि नहीं, काला देखिहा, कमेंट करके जरूर बताओ। जय जोहार।